जय धर्मे। बहुत ही खुशी की कत्था रई कि इन्ना एम शक्ति खूँटा मुड़मा पैदल यात्रा नू हापामनी तुर्का रहचकम और माख़ा बारी बुध बारी एम झखरा कुम्बा लोहरदगा नू रुकुरकम। बहुत ही बढ़िया से इसन मान सम्मान इज्जत मंजा। इसन अध्यक्ष साहेब रहचस, अरविंद बाबू समाज सेवी रहचस और इसन जो व्यवस्था और इसन जो मतलब रहचकम होरमा बहुत खुश रअदम, बहुत ही दौले लग्गिया। अक्कुन इसन एम बढ़िया से करम मूली गही और धर्मेस गही चाला आयो गही प्रार्थना ननर की एम अक्कुन उरखा लक्कर रअदम। इस्तेकली एम अक्कुन कुटुम्बू सरनन कालोम, पराटपुर सरना एड़पन कालोम, ये जितना भी चाला ख़क्खरो उर्मी चाला सन अम्मे दुंदते हुए एम इन्ना कुड़ू नू रुकरोम। तो जितना भी अतरा इतरा अतरा होरमर बओन कि नीम रुकना की कोशिश ननके और नीम बरना की कोशिश ननके। इस पदयाल यात्रा नू, पद यात्रा नू बहुत बड़ा शक्ति और बहुत बड़ा ऊर्जा ख़क्खरो और जीवन नू ओन्टा सुख की अनुभव मनो कि एन धर्म नलख नना नू एन भी साथ और संगे चिचकर अन्ने लग्गो। तो इन्ना जरूर जरूर होरमर बरना की कोशिश ननके, एम अक्कुन प्रार्थना ननोम। जय चाला आयो, जय चाला आयो, एम होरमर दौले से एम प्रार्थना नना लगदम, एम्है प्रार्थना पत्तरके और आशीर्वाद चिके। जय चाला, जय सरना, जय करम बाबा, एम्है यात्रान सफल ननके, सफल ननके, सफल ननके। जय धरती आयो। जय चाला आयो। एम दोनों ख़ेक्खन दसों उंगलिन जोड़ार की प्रार्थना लक्कर रअदम, आशीर्वाद चिके।